कि अरे कहे खिसियाल बाड़ू जान। अरे मजनू चाचा। अरे का हो? अरे हई लॉकडाउन में इजा का हो? अरे यही तरह बैठ के भाईवा मजा लेतनी यार। तनी ये खिली हमरो के बना देता भैया, खा गइलो लॉकडाउन में जान जाइयो बेरोजगारी में कुछ मिलते नहीं के भैया। बैठो जा बैठो जा। अरे भैया दूर रह, कोरोना देखत चलता, भारत बंदी चलता। बैठो जा हो, बैठो आज चश्मा बड़ा धांसू लेल बड़ा चाचा। हाँ हो, ये खरीद लेले हैं यही तरह वीडियो से बनावे खातिर। तनी एक खरीदे दामन पहन ले। लो देख लो लगा के। ए भैया छुआछूत मत करो। प्रधानमंत्री मोदी कहतड़ लागत लॉकडाउन है खातिर। हां ठीक है कहत। अच्छा ये बताओ जा का हाल चाल बा? बैठा मरदे आवा ही जा यार। ना ना दूर रह दो। तब बताओ जा जनता जन जे खड़बड़ा गइल बा। हां देख तो आजकल आपसी में भी प्रेम नहीं खे रह गइलू। अच्छा हां आई चाचा ई मजनू चाचा जाना तड़ई कोरोना का बा? तू का हो? ई बड़ा कोई जना का जान ले लेता हो। सुना तनी टीवीया में तो तना लाश देखावत सन, झूठ की साच जान जो, लेकिन हमनी का गांववा में होइए नहीं खइसन कोरोना को। यूपी में 120 गोड़ा मुगिल बन सब कोरोना से खाली। आ रोज न्यूजवा पे ये देखावत सन सुबेरे सा। अच्छा ये बताओ जा कोरोना जानो तोड़ जा की का हो? ना हो चाचा, कोरोना का हमनी को नहीं जाना। नहीं खाए जानत कि कोरोना जवान बा कि बूढ़ बा कि का बा? नहीं खाए जानत? एकदम ना। ओने ले आवा हे जाव तू। अच्छा आवा तू हे जाओ। बड़ा नियाचो लागत ल मर्दे। सही सही से बैठ जा। बताओ तनी कि आज तुम लोग के केहू बताई ना कि कोरोना का बाटे? हां कोरोना बूढ़ बा कि जवान बा कि का? तुम लोग खुद बता दो बजा कि कोरोना का बाटे। हां बताओ तनी बढ़िया। ऐसा कोन उपाय बा का? ई बताओ जा हां कि इतना ई देश में भारत में नेता लोग करैली हो तो कोरोना जाता है ना ना? जाता बंगाल में चुनाव में कहाँ जाता हो जा? नहीं के जा जाता नहीं के जात ना। नहीं कतो ई बताओ जा कि अबे स्कूल स्टार्ट भइल ह, अबे 2 महीना स्कूल चलल ह, त का तो स्कूल बंद कोरोना लागेला। बात तो सही बा। स्कूल में के जाला? लइका छोट छोट लइका जाला सन। आ रैली में के जाला? 18 से ऊपर 18 से जो ऊपर वाला उहे ना रैली में जाला। मतदान वाला। ई बताओ जा कोरोना लइका बा कि जवान बा? लइका बा ना। एकदम लइका बा। ये इहे बात ना औरी बताओ जा कि अबे देखत हो जा शादी पड़ता, विवाह पड़ता, का तो हवा 10 आदमी से बेसी ना जाई। ना जाई ना? अबे रैली होई तो हवा करोड़ों आदमी जुटी, कोनो दिक्कत नहीं के। रैली में कोरोना का करी? ना जाई। अब बियाह पड़ी तो कोरोना जाए काहे कि उ लइका बाटे, वहां मिठाई बनी, पूड़ी बनी, सब्जी बनी, तो खाए तो जइबे कोरोना लइका बा भाई, खाए तो देबे करी। तो कोरोना का बा? लइका बा ना। एकदम लइका बा। एगो बात तौरी, अबे ऑफिस बाटे, कुल सरकारी ऑफिस खुलल बाड़ी सो। खुलल बाड़ी सो कि नहीं खुलल बाड़ी सो? ऑफिस में के जाला 18 वर्ष से जो को बेसी उम्र रही हो जे ऑफिस एकदम उहे जाई। सरकारी लोगों में जाई जाई ना? जाई एकदम एकदम भैया एकदम उहे जाई। लेकिन वो जहां कोरोना नहीं खे जा ध्यान दियो ना। अच्छा ये बताओ जा। लेकिन ऑफिस में ना जाई ना। ऑफिस में काहे कि कार्ड मांगी हम सो, आई कार्ड। तो कोरोना का बा? लइका बा। तो लइका का तो सरकारी आई कार्ड ना बनी ना बनी ना। यही से कोरोना का बाटे? लइका बाटे। अबे देखा जा, अबे उजा का भइले कि बंगाल में रैली होत रही है। बंगाल में रैली होत रही तो बंगाल में रैली जब भइल है तो कोरोना उजा ना पहुंच पाइल ना। काहे कि जब तक कोरोना 18 वर्ष का ना होई तब तक रैली में ना जाई। अब देखो तो मजनू चाचा प्रधानियो चलतिया ओटवा, ओहू में ना जाई। ओहू में नहीं जा। हम कल देखनी एकदम रैली कच्चा कोच 18 वर्ष से ऊपर एकदम। एगो बात बताओ जा, अबे समोसा का दुकान भी है, अबे खोली दो उजे कोरोना पहुंच जाता ना। एकदम पहुंच जाता। भैया लइका बा, कोरोना छोट बा खाए खातिर तो पहुंची। अच्छा ये बताओ जा कि लॉकडाउन लगले कितना दिन होता है? हो गई साल भर होता ना। साल भर का का होला? साल भर का का होला? लइके होला। तो कोरोना क साल का भाई? साल भर का। तो लइका बाटे तो खाए वाला चीज पे पहुंची कि ना पहुंची? यही से सरकार का करतिया, खाए वाला जितना चीज बा, जैसे ठेला हो गई, ठेला पर पकौड़ी बेचत रहो, समोसा बेचत रहो, तो वहाँ का करताटे कोरोना पहुंच जाता। एक मजनू चाचा तो ई लइकवन का भविष्य का होई हो? अरे यार
भविष्य के चिंता के करत बाटे? केहू करत भविष्य के चिंता? नहीं, लेकिन अब लइकन का भविष्य बिगड़ता। स्कूल वाला पैसा ले लेता ओसन, माई बाबू कैसे कमा के दे तड़न, आई कुछ समझे नहीं खेवत लइकन को। अरे ओकर का चिंता करत जा, पहले कोरोना के चिंता कर जा ना। कोरोना तो बाटे का बा बता देनी कि तुम लोग के का बा? कोरोना लइका बा, साल भर का लइका बा भैया, लइका बा, ठेला पर पहुंची, बियाह शादी में पहुंची, लेकिन रैली में ना पहुंची, सरकारी ऑफिस में ना पहुंची। काहे कि सरकारी ऑफिस में भी भाई आई कार्ड लागी तो वहाँ कोरोना ना पहुंच पाई। अबे रैली भइल तो वहाँ 18 वर्ष का जब कोरोना हो जी तबे ना पहुंची रैलिया में। लेकिन ई बियाह में भइल, बियाह में का करी कोरोना पहुंच जाई। तो भैया यही से कहते हैं जान गिले जाना कि कोरोना का बाटे लइका बा। आज के बाद मत कहे जा कि सरकार काहे लॉकडाउन लगा होती है, ठीक ना? कोरोना बा, कोरोना जहाँ खाए वाला चीज रही तहाँ पहुंची। तो आज के बाद मत कहे जा कि खाए वाली चीज पर काहे बंद करावता सरकार, आ रैली होता तो बंद नहीं खे करावत। सरकार सही करता, खाए वाली चीज पर तो कोरोना पहुंचबे न करी। काहे कि वो लइका बाटे, साल भर को खाए वाली जगह पर तो जेबे न करी भैया। मजनू भैया बात ही है बा, समझ गिला जाना एकदम भैया, कुल समझ चल जाओ कुछ काम धाम करल जाओ। यहाँ बैठे रहला ए तनी बकरिया के आई रहनी हो, तनी काटे लोग गइला तो कनी बतिया ले तनी। अच्छा चल जा, हमहू चलते तनी गाय हम जाए को रहर काटे के बा। चली जा भैया, हमरो तनी गेहूं काटे के बाटे। चली जा, चलो बकरिया बिनिया के दिन चल फिर भेंट मुलाकात शाम के मंदिर पर भेंट हुई। ठीक चलो हनुमान जी को। ठीक चलो जा।